बहू ने सर पर धर रही, एक दिन मारेगी ना देख तने नीचे, हैं? फिर घणा बढ़िया रहेगा। सिर पर धरण की में हळदी सी चीज सै, किसी बात करण लाग रहा सै? बहू बहुत कामल सै अपनी। हाँ, बहुत कामल सै। दुनिया का बहू सन है, न्यू बरत ले। इतनी मत ना लड़ावे, ना सूट जागा ढूंढ का। ते किसी बात करे ससुरा होके ना, एक तो सासू बहू घर में सुथरी लाड प्यार तै रहवे तो बड़ाई करया करें, और तू सै म्हारे घर में आपस में न्यू कहण लाग रहा है। सर पर धरेड़ी है ना, पर खंडे हांड्या करे, गाळां में चुटली पाट्या करे, मान ले इस बात ने, आई समझ में? तू कोन्या मानदी, वो देख ले, सुधर के छोरे की बहू ने भी टेकी थी सर पर सुधन की बहू ने। देख ले, वो आज गाळ में घिसड़ा हांडै सुधन की बहू ने। सुधन की बहू इसी ए सै, गाळ में घिसड़न जोगी। अर मैं सै ना, हाँ। खूब सोच समझ की और खूब लाड प्यार तै राखूं, सारी चीज टेम पर ल्याके दूं बहू ने। तू सुधन की बहू तै भी घणी चरचरी सै, पाछे लठ बाजेगा। तै इसकी चिंता ना करे, किमे काम की बात बता, खेत कानी क्यों ना गया, वो बाळक एकले जा रहे। हाँ, खेत कानी मैं जाऊंगा, ये बहू ने तो जाण मत ना दिए, इसकी उम्र सै कमाण की, इसने बाहर ने मत ना लिकड़न दिए, सर पर धरी राख इसने। तम तीन तीन जणे रहे खेत में जाण ना, भरोटी पाड़न ना, बहू खेत में जाएगी। हाँ, बहू कौन दे, हम भरोटी लेवांगे, और इस बहू ने तो भीतर सिस्टम चढ़वा देना। घर घर का काम कर लेगी, वो है बतेरा सै। कोनी जांदा, घर का कर लेंगे, कर लिए तू, और मैं भी कोनी जांदा, आज पाछे भरोटी कती ना ले आऊं। बस, खसिये लगाया तो करे ननद सासू, यो बहू गेली खसिये लगा रहा सै, देख, बहू गेली। नई रिवाज। अरे, मैं तो मेरे ढूंढ ने उजड़न तै बचाऊं हूँ। न्यू बसेगा के? और के? और क्यूकर बसेगा? सुसरा भरोटी पाड़ेगा और बहू घर ने सोवेगी, न्यू बसेगा? बात सुन, लुगाइयां के काम तो लुगाई ए जाणे, और लुगाई आपस में आपा कर लिया करे सै। तने खेत में नहीं जाणा सै ने, तो तू आड़े बैठा रह, बहू की ढाल भीतर है। क्या गया भीतर की तो बैठा, मैं तो चौक में बैठा हूँ। और वो भी, यो घर भी छोड़ दी मैं, छोरा ब्याह लिया, तने बहू लिया तो यो घर भी छोड़ दूं। बूढ़ा बडेरा घेर में के पोळी में बाहर बैठा करे सै। हाँ, ए, बरंडा कशा में बैठ गया, कितनी बार घूंघट काढेगी वा? को चाह पाणी, को रोटी टुक्का खाण मत ना बड़न दिए मन्ने ढूंढ में तू। तो तने बैठक में दे देंगे रोटी। बहू है तने सब के लागे सै, न्यू लागे सै मेरी तो बस बेटी सै, पेट में घाल लियो। सै बेटी। बहुआं ने बहू मान्या करे, बहू। बहुआं ने बेटी माना ना, तो स्वर्ग वर्गा घर हो सै। ले भाई, देख, एक यार आंड उल्टी रीत चलाओगी ढूंढ में। अच्छा, बहू किसे की बेटी ना होंदी, और जब सासू उसने अपनी बेटी बना के राख ले, तो उसतै बढ़िया चीज ना होंदी। और जब उसने बहू बना के राख ले ढंग तै, जो काम होया करे, वो काम टाइम पे करा अपना, हैं? फिर के मालकी हो जाएगी? बात सुन ले, घेर का करवा के आण लाग रही मेरे गैली, और घर का सारा करण लाग रही, ताती रोटी देण लाग रही, ताता पाणी देण लाग रही, और बता बहू में के कमी सै? हाँ। ये रोटी सुसरा पाड़ के ल्यावे सै, और धार डोकी का तड़के सुसरा कराए सै, और बहू का के बनेगा, सही कह है। खागड़ वर्गा पड़्या सै, बाहर पा चाला सब रोटी पाड़ भी ले तो के फर्क पड़े सै? तू भी पड़ी है खागड़ी सी, जाया कर फिर, ल्याया कर पाड़ के। तेरे तो काम का रोणा सै, हाँ। मैं चली जांगी। मैं भोरा कोनी डरता काम तै, पर ई बहू आ रही सै, ई कोनी करता, बहू करेगी। मेरा मानोड़ बुड्ढे सारा दिन ताश खेले सै, हाँ। और मैं खेत में पड़्या रहूं उड़े। ता तो ताश खेल ले, जा, और तो काम सामड़ के घर के तो। ना क्यों, छोरा दिया ब्याह, छोटले ने ब्याह हो गया, आप उसका छोटा भाई सै। ब्याह लेगा। मैं तो यार नचीत। हाँ, इब जिम्मेवारियां तै पैंडा छुटवाण तै काम ना चाले, इब काम करण जोगा सै, घोड़ा बरगा टिक्कड़ चार चार ले टेम के। टिक्कड़ चार चार ले ना, तो उतना अपना कमा राखे सै, छोटले छोरे ने भी ब्याह दूंगा। जा, तम कर टूट जा ना, टूट जा। जी बापा बैठ जा कर खटोली में बचा लो सै, फिर भी फंड कर रहा। के गुड़ाई कर रहे हो? के गुड़ाई कर रहे सा बेटा? हद कर रहा सै, न्यू बता। गुड़ाई के कर रहा सूं? तेरी माँ उतरी बन्नो ने सर पर टेक रही सै, काम कोन्या करवांदी। अरे बेटा, कोई सा मौका ए ना देंदी वा बेचारी, अक मैं उसने रोले करूं, आगे तो आगे भाज भाज काम करे सै। इतनी मात नहीं लिया कर माँ, उसने घर का काम करने दिया कर। बेटा, घर का तो सारा करे। न्यू कह रोटी तू और मनोज पाड़ो जाके, या बहू तो घर न रहेगी। उसने गेली ले जाया करे, गेली जाते। अरे बेटा, खेत में के बहू अच्छी लागेगी? अपने घर में तीन तीन आदमी काम करनी है। एकली किते, तेरी माँ की जा सै, मेरे तै कह है, न्यू कह तू पाड़ रोटी। आज तो हम इधर में ले आए हैं और काल तै ले जाइए उसने। ना भाई, बहू ने खेत में कोनी लेके जा। और फिर कोई तू पाड़्या, कोई आयो अमित पाड़्या, और यो के करे खड़ा ढंगर सारा दिन बातां चमोले फोड़ेगा। हाँ, बातां के चमोले फोड़ेगा, मैं तो बोरो ना जा, बता तो दिए एक बे, एक बे कवा ले, और 100 बे कवा ले। हाँ, तन तो ये बातां ही बोलवे बनाने आवे सै। हाँ। और ये ताश आले भी छक लेंगे तेरे तो। छकण दे सत्ता राशन, तेरे तो सारा काम छक रहा, तू कोना मरदी। उड़े तो बजा देंगे जब आए माँ, मेरा बाबू क्यों जागा खेत में, उसने धोकण खातर ले रहे आप ही। अरे बेटा, बहू बेटी तो घणी अच्छी ना लाग्या करे खेत में। हाँ। और जिनका घर में कोई ना करनी आओ, तो जाए बेचारी। भाई, तेरी माँ न्यू कह सै, बहू की पूजा कर लो, आरती तार लो उसकी। भाई, मन्ने तो मेरी बहू अच्छी लागे सै। और मैं तो अपनी बेटी ए बना के रखूंगी बस। शीशा में जड़वाओगी, बेटी ने शीशा में जड़वाओगी। अरे घर का काम थोड़ा करे बाबू, बाहर जाना, बाहर का करण लाग रहा है। ए झाड़ू पोछे करे सै यो घर का, तो ये टिक्कड़ खा लिए, दही खा ली, घी खा लिया, और के करे सै यो? हाँ। पंचायत में बैठना भी हंसी खेल ना होंदा। नोहरे में जाके देखे के बूझिए, दाल डोकी का कौन करे सै? बाबू ये करे है। आज गोबर ती कोनी गेर के, वो फावड़ा तो वो भी ना टाले। हाँ। हाँ, बाबू पर गोबर गिरवाओगे थम। क्यों? के भी पहले तो या तेरी माँ बहाने मारी बैठे रहे, मेरा गोड्डा में दर्द सै, बहू आगी, उसके हाथ में बास हो जाएगी, उसने ऊ ना करण देती। हे भगवान, बहू, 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 है क्यों रोया करे बहू ने देख के? राजी होया करे सासू ससुरे, अक म्हारा घर में बालक आ गया। मन्ने कहण की जरूरत ना सै। अर चाय बनवा ली रे मनोज उड़ै। हाँ। घेर में अड़ा कोन्या पीण दिया, सत्यानाशणा सी बेहूदी रांड हो गया ले। तन्ने तो गुड़ की आवती जी भेजूंगी तेरी खातर गुड़ की। हाय माँ, क्यों गेली पड़ी रह गया मेरे बाबू का? हर दिन करे ना काम। बेटा, इब घोड़ा बरगा पड़्या सै, दम वाड पा चाले सै, वो ना मटकदा हांडी जा साड़े। कमाणी हम पैदा हो रहे, आई समझ गई? तो बात कमाण की कोनी, बहू के खातर जी ने बिता राखी सै, काम करवा ले, काम करवा ले। अरे शौक भी खसिए ना लावे, इसे तेरे बाबू ने ला राखी सै। अरे बिस्ती ना भेज्या कर खेत में मेरे गेली। क्या था भाई? पढ़ा लियो ढंग तै। फिर थोड़ा मोटा खेत का काम करवा दे तो के हो जा है? माँ, खेत में मैं चली जाया करूँ, फिर दिक्कत के है? ना भाभी, तू अपने घरां रहा कर, हम रहे खेत का करण ने। क्यों कोनी करे? करेगी काम करने का। एक बार रोटी पाड़ की लेनी है और उसमें सारे जाओगे, हैं? देख ले, हद कर राखी सै। एक काम करा करो, तुम घरां रह लिया करो, मैं लिया करूँ। ना बेटी, तू जाएगी, मैं जीऊँ सूं, इन्हें करण दे, खेत कार का काम तो इन्हें ना काढूं बाहर। क्यों, सवेरे पहले रोटी टुक्का करके खेत में जा, सारी गली की लुगाई जाण लाग रही रे। हाँ, वो लुगाई ये जा सै, उनका करणी ये कोनी, म्हारे तो करणी ये तीन तीन खागड़ पड़े सै, थारा के करूंगी, हैं? नाज का खर्च। यो तो न्यू चाह हमारे, इसने तो घरां सुआ दो, रोटी पानी खा के कदे नाटै सै काम तै, ना कहो तो भी रोटी पाड़िया हो सै बेचारा। अच्छा रे, कद सिक सोया, सवेरे पहले सानी काट के आया, कौन काटा, तू काटना हो है? ये लग गारे पकड़वाए थे, ठीक सै। ये दोनों कट्ठे बैठे ना, और इनके सींग बटे ना। बेटा, सानी के हाथ तै काटो सो, बिजली तै कटा सै। अर गेल गेल हाथ में गैरे दिए इसका, वो पकड़ पकड़ लाण में इसके तो टूट गए। सुणे, तू तो बाजरे की खिचड़ी में इतना घी दूध घाल घाल की खा सै, काम कर दिया क्यों जोर आवत रे? फिर तू क्यों जला माँ मेरे देख के, हैं? मैं जलती कोनी, काम भी करो। इसी कौन सी माँ जो अपने बालकां ने देख के जल गई, अच्छी बात करने लग? तै बीच में ना बोल्या कर, हम बात करते हो। भाई, के बात है? बात सुन ले, फालतू बात करण की कोई जरूरत कोनी। थारे घर में सै ना लक्ष्मी आ रही सै, लक्ष्मी। अर भाई इज्जत करो। मान ना जीत ना है लक्ष्मी। इज्जत करण के मारा इसका। मारण पर की ये बात करो छोरा, ये तीर मारण लाग रहे रे। अच्छा, ले रखा खुआण पियाण सब कुछ। बस भाई, बहू ने कोई किम्मे नहीं कहेगा, मैं अपना आप संभाल लूंगी। मेरी बेटी, बेटी ये सै, और काम बेटी घर का कर लिया कर। और मेरे लत्ते धो दिए के तने? सारा काम कर दिया माँ, जो जो कही थी तुमने, लत्ते भी धो दिए, सूख भी गए, प्रेस भी कर दी, सारा काम हो गया। और मेरे कुर्ते पजामे धो दिए, 3 दिन हो गए पड़े हैं, धो दिए वे भी। यार, इनकी ना सुना कर तू। कपड़े इकट्ठे करके एक एक जगह पर जब धोए हैं। देख ले, और बता के चाहिए सै, मोती बरगा घर राखे सै, आई सै जिब की, इतना भी कूड़ा घर में ना रहण दे, साफ सफाई, भाई लत्ते धोने, मन्ने कड़ मसल मसल नुहाण लाग रही, मेरे बालां में तेल लगा के चोटी करण लाग रही। आ बेटा, या सेवा कम सै? और के? मैं तो 10 साल और जीऊंगी। माँ, मन्ने तो आपका बालक की ढाल राखा है। देख ले बता, है कितनी समझदार। बालक के बरोबर है। और कौन रखेगा भाई? हाँ। कि ब्याह संभाल रही करना है, बाबू तो बाहर रह है। तो संभालण लाग रही तो और किस तरह संभाला करें? तुमने खड़्या हो की ना, अर जा, डांगरां सै ना, खोर पे बांध दे, दूध काढांगे। चल रामी, तू भी चल गेली। जा बेटा, चला जा। हाँ, जा, चले देख ले, कोई काम एकला करके राजी कोनी। ना भाभी, हम कर लेंगे। और वो डांगर भी बांध आऊंगी। ए बेटी, रहण दे, कर लेंगे, के बिगड़ रहा है इनका? इबे गोबर का टेम कोनी होया है। ये तो बस है। बना रखी रोटी, दोपहर में रोटी बनाऊंगी। उड़े लिए प्लाट में। इसका काम कर करके दिमाग सटक गया। खाण ना चट्ठे, काम ना मट्ठे। प्लाट में इन रोटी ले आइए, इनके गोडे टूट जाएंगे अड़ा की खाण में। ए माँ, सारा कुणबा का दिमाग में गोबर की दही जम रही सै। माँ, इतनी छो मना आवे, तन्ने बेरा है इनकी आदत का। बेटी, मैं तन्ने किम्मे ना कहण दूं, हैं? मेरी लाडो मन्ने इतनी अच्छी लागे सै, और फिर कदे कोई ऐसा मौका भी तो कोनी देंदी तू, अक भाई मैं तन्ने छो में आऊं, हैं? आगे तै आगे सारा काम करण लाग रही। सारी लुगाई अपने जिक्रे करे सै। काल मैं आंदी हाणी मंदिर में गई ना, घेर में तै आंदी हाणी, जी मंदिर में अपना जिक्रा हो रहा था। के बोले? हाय, तेरे तो बहू बहुत भागवान आ रही सै, सब ने राम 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 करके लिकड़ेगी, बोल्या ताई चाची सब तै, अर बोल्या या देखे रोशनी का बहू सै, किसे ने सीधा माथे भी ना बोले। भागवान का तो मन्ने बेरा कोनी, जो मेरे माँ बाप ने संस्कार दे राखे हैं ना, बस मैं तो उन्हें पै चालण लाग रही। ए बेटी, धन्य सै वा माँ जिसने तेरे ती जन्म दिया सै, अर मेरा तो स्वर्ग जिसा काम हो रहा सै। कई जाण दे ना, भोंकण दे ना, तो मैं आप खींच के ले लूंगी। माँ, इनकी बातां तो मैं गोळा भी ना करूं, क्योंकि मन्ने बेरा है, आदत तो मजबूर है ये। हाँ, इनका तो यो ही काम सै, इन्हें तो कोई कह दे, उससे बड़ो ले सै, नू ना देख दे, अक म्हारे घर में। तू अपना बीपी ना बढ़ाया कर माँ, खामखा तेरा हो गया ना कि मैं तो जमा ए मारी जांगी। ये बेटी, मैं तेरी खातर लड़ूं सूं, और कोई सक गेली तो। ना लड़ा कर। ये भी बस नुए कह दे, हाँ भाई, तू दुखी ना होवे, बाबू दुखी ना होवे, जा तो कह दे मेरे तै काम की। अर फेर माँ, इब के थारी उम्र काम करण की रह रही है, हम रहे जब बेटी। तो म्हारे दिन सैं काम करण के अर थमने बैठ के खाण के। काम करण की उम्र तो कोनी म्हारी, अर इब म्हारे टूटे भी ना सैं, तेरे बाबू नै भी के पूरा बराबर खेत में खींचूंगी, अर मैं भी कर लूंगी इब तो। बाबू का कोनी खेत का बस का रह रहा, थमने बेरा सै, न्यू है डांगर ढोर नै नींद नींद बांध दे, वो है ठीक सै। ए बेटी, यो तेरा बाबू कदे का ए फंडी सै, यो हाँ। नई नई आई थी जिब भी अपनी माँ गैल न्यू ए खसी राख्या करदा, यो निर्भाग सै, मन्नै बेरा इसका। मैं करूंगी ना हैंडल, तै ना समझे इसनै किम्मे भी। Handle English. हाँ, यो छोरे नै सिखा दिया मैं इतने, यो पढ़ण जा सै ना, अच्छा। यो बताया करे मन्नै, अक न्यू बोल्या कर माँ, न्यू बोल्या कर। बेटी, हाँ। अपणा घर स्वर्ग बरगा बणाणा लुगाइयां के हाथ में हो सै। सही कहा, माँ न्यू कहा करे, लुगाई बसा दे, उजाड़ भी दे। लुगाई तो सुई तै ढा दे, और आदमी तो चाहे कितना भी कमा ल्याओ, तो भी बर्बाद करण आली होवे तो लुटा के न कर दे बेटी। ना, सही बात है माँ, अपणा घर बार देख के जब चालणा चाहिए लुगाई नै। हाँ, ठीक सै, इब सै ना सांझ के कुंडी में चटणी रगड़ लिए थोड़ी सी। वा कचरी आली के? हाँ, हैं, और दूध गैल खा लेंगे, ठीक सै? जिस बल कहोगे ना, मैं कर दूंगी मैं तो। और बाकी सुबह वाली सब्जी भी धरी है। सब्जी तेरे बाबू नै दे दिए, उसकै आग लागी रह चटपटे खाण की। अच्छा। हाँ। ठीक है, सब्जी दे दूंगी। ठीक सै। चटनी कोन खाऊं मैं? चटनी क्यों? चट्ठा चट्ठा माल चाहिए। अच्छा तो नूणी घी मारेगा पापड़ी पाड़ी की रोटी में। घी भी ताणा है, वो टोपिया में हो रहा, भर रहा है ना। मैं बता दूंगी। नहीं तो सुबेरे फेर काढ़ोगे, फेर को मेरा अच्छा नहीं लगा काढ़ण खातर, जब ता दियो उसने। ना। मन्नै तो ताणा कोनी, बाकी मैं बता दो, मैं देख लूंगी किस तरह करया करें। हाँ, वो गैस पर धर दिए उसने मंदी आंच में, हाँ। धीरे धीरे वो आपे साफ हो जा सै। एक बार वो करूँगा कि दो बारी? बेटा, एक बार करेगी ना, हाँ। पहले सुथरा वो नहीं तार की, ऊपर का तार की अड़ंगा, हाँ। एक बार फिर उससे पर धर दिए मंदी आंच पे। अच्छा, दो तीन बार कर दूंगी ना, फिर उसके सारा ऊपर का वो उतर जाएगा। ठीक है, दूध पर झाग सा आ जा सै ना घी का, हाँ, हाँ। वो साफ सुथरा घी हो जाएगा। है, और फिर ताकि ठंडा हो जाए ना जी, फ्रिज में धर दिए, पेड़े भर का जम्या पाओगा। ठीक है। अरे तो माँ, ये जामण जुमण लगाण आला काम है ना जो यो रई राई आला, दूध आला, यो मन्ने ही सिखा दे, मैं कर लिया करूंगी। कि सुबेरे थम 5 बजे उठो, दुखी हो, थारी नींद खराब हो है जाडे का मन। ए बेटी, इसमें किमे भेद कोनी। इब यो दिन में कढ़ावणी में दूध धरया सै ना, हाँ। यो दूध ये ले दो हारे लगा दिए, हाँ। और अच्छा लाल लाल हो रहा सै, और सांझ नै दूध ल्यावांगे, जितना पीवेंगे ना, उतना तो ये पी लेंगे, बाकी का दूध उस कढ़ावणी में ओज की, और थोड़ा सा खट्टा लगा की, और ऊपर तै उसनै ढक की ना, अच्छी तरह दाब दे दूध नै, तड़के बढ़िया जाम्या पावै। बस। बस। फिर वो बर्फ भी गेरा करो, वो के? वा सवेरे न्यू गेरा करे, घणा ताता दूध हो रहा हो, तावळा सा घी ना आवे, तो माड़ा ठंडा पाणी हो तो ठंडा पाणी गेर दे, ना माड़ी बर्फ की काकर गेर दे, उस तै वो नूणी घी गाढ़ा हो जा करड़ा, हैं, अच्छा। और फिर भर भर लोन दे पा, काढ़ की नर अपने याले, हो गया नूणी घी। कह जिस राख ना, ना उड़ेगी, आंधी चाल सै। मधु? हाँ चाची। के करन लाग रही सै? किमे ना काकी, राख काढूं थी, उड़ै है ना। ए, तेरी सासू कित जा रही सै? माँ तो घेर कान जा रही है, धार धूर काढै सै। उसको तो मौज हो रही है तेरे आए पाछे ना। मौज तो होणी ए सै, इब के माँ के वाए बात सै, काम करण के दिन रह रहे सैं, मैं रही जब काम करण आली। और बता काकी, ठीक ठाक सैं सब? हाँ, ठीक ठाक ए सैं। मैं तो जाऊं थी अड़ै पड़ोस में, अच्छा। फिर जांदी जांदी मैं गले बाला तै और मिल जाऊं, पर वा घरे टिकै जिब नै। अच्छा, रोटी राटी आका करे के? और सारा कर लिया मन्नै। और मैं के बाला के ढाल थोड़ी सूं भी, मेरे घर नै बहू आ रही सै, जो बहू कर ले सारा। अच्छा, और वा प्रिया कौन सी में होगी? वा, अभी उसने 12वीं के पेपर दिए हैं बेटा। अच्छा, दे दिए के? हाँ। अमित का गैल कोनी हुआ? ना, अमित का गेला कोनी। अमित एक क्लास आगे है, अमित कॉलेज में जाण लग गया। हाँ। वा इबकाले जाण लग जाएगी तो। इबकाले हो जाएगी, देखो, भगवान ने चाहे तो। एडमिशन दवाओगी? उसकी मर्जी है, देख, मन्ने तो बेरा कोनी इन पढ़ाइयां के बारे में, वा जाणे और उसका कॉलेज जाणे, कोई स्कूल जाणे, मन्ने कोनी बेरा। अरे वो भाई उस तै छोटा सै के बड्डा सै? छोटा है उससे वो तो। अच्छा, वो तो फिर और भी छोटा होगा। हाँ। और बता, के काम आई थी? माँ तै काम था कि ना, नू यार काम चल जाएगा। ना, काम ने तो के काम था, नू आ गई थी, मैं गले हाल चाल पूछ दी जाऊं। आजकल तन्ने बेरा कित टाइम लागे सै। ए काकी सही है, चक्कर मार दी रहा कर, मेरे बरगी का भी जी लाग जा, बेरा लाग जा गाम राम में, अपना आस पड़ोस में के चाल रहा है, के नहीं चाल रहा है। मैं तो किसे के जाके बैठूं कोन, तन्ने बेरा ए सै। तै तो कोन जावे, हाँ। फिर भी ले, बाला तो जाने लाग रही सै, वा कोन बतांदी के किमे, हैं? माँ भी इतनी कोनी जाया कर किसे के, कोई राह में कोई मिल जा तो ठीक सै बोल ले बतला, लेकिन वो घरां जाके कोनी बैठे। वैसे मन्ने ना, बाकी तो सारी बात ठीक सै। हाँ। बाला का यो काम ठीक कोन लाग्या मन्ने। कौन सा? इब नू बता, तै ब्याही आई नै कितना टाइम होया है, पता सारा घर का काम छोड़ के अर आप बाहर जांदी रह है। बाहर जांदी रह का के मतलब है काकी? इब मेरी माँ के सारी हाण बेचारी काम में टूटी रहगी है, इतनी तो उसकी भी उम्र हो रही है, इब तो इसे एक दिन आने चाहिए उसके भी, अक वा बैठ के खावे, ऑर्डर देवे बहू तै। अर मैं नू ना कहती, भाई काम करे को और है, फिर भी घरे रहवे, थोड़ा बहुत तेरे ते सिखा दे, हैं? सिखाण लाग गई। घर का तो अपना यो धार डोकी का अर यो के कहा करे, घी घ्या काढ़ना कूढ़ना, सारा माँ ए करे यो। ना ए, मैं तो नू चाहूँ, जे मेरे इस छोरी की जगह बड्डा छोरा हुंदा ना, मैं भी ब्याह थ्या के बहू ले आऊँ अर घर ने, अर सारा काम उसके गेली मिल के कराऊँ अर तो माँ मिल के करावे है, नू कोनी है कि मेरे पे एकली पे दाब गेरी है, इसी बात कोनी काकी। मैं तो जितनी बार देखूं ना, उतनी बार तू लागी रहे है काम के। फिर क्या हो गया? मैं क्या, ना नू बता, काम मैं कर लूंगी सारा, के मैं क्या आधी हो जाऊंगी? इसी किसी रहणी सूं, मेरा के बिगड़ना सै? बिगड़ना तो किम्मे कोनी, फिर भी नई नई बहू आवे ना, देख, इब ताई तो हाथां की मेहंदी भी ना उतरी, अर सारा काम बता तेरे पे छोड़ दिया। मन्ने तो ना थोड़ा सा देखदे ने अजीब सा लागे है नू। इसमें अजीब लागण की के बात सै? मैं मेरे घरां थी, जब भी मेरी माँ तो आराम तै बस एक आधा एक घर का यो छोटा मोटा ही काम कर लिया करती, बाकी मैं ही करया करती, जब तो अजीब लागण की मेरे बात। या भी मेरी माँ ए सै, माँ ए सै। तो भोली चोली रहेगी, मन्ने बेरा सै इस बात का तो। कोनी। अपना परिवार देखना चाहिए। ले, वा तो ले सै। इन्हें माँ बाप की तरह मानूंगी, जब तो ये मन्ने बेटी मानेंगे, और जब मैं दुबात करण लागी, तो फिर या भी अपनी सासू वाली दिखा देगी। दुबात की के बात सै? नू हो जाएगा भाई, ले चलो कोई ना, नई नई आई सै, थोड़े बहुत काम में हाथ बटवा दे, और नहीं तो घर में बैठी रह, वही बहुत सै। पर उसमें भी मेली डाले ना, बातां मारण तक टाइम फुर्सत कोनी मिलदी। बाबू खेत ख्यात का काम करे बेचारा, और किमे पंचायत पुंचायत का हो जा सै, माँ रहेगी, माँ बेचारी धार डोकी का करे, उसे एक बजे आगी, रावगी बस। धार डोकी का बल्ला करे है, मन्ने तो कदे ना देखी, मन्ने तो हमेशा ही देखी है, ताऊ जावे सै। हाँ, तो वह भी चले जाए एकाधी बार, बापू बाहर गाम में जा रहा है ना। तो हाँ, एक आधा दिन जब ताऊ घर ना होवे ना, उसे दिन जावे है बाला। अर वो भी जावे तो जावे, नहीं तो उस मनोज ते भेज दे है, या वो अमित चले जा। क्या हो गया? दो छोरे रहे, बहू रही, वे करेंगे काम, माँ क्यों करेगी? अच्छी बावली बात करण लाग रहे हो तुम भी काकी। हाँ, मेरे तो बावली ए लागेगी। और बता, थारे घर सब ठीक सै ना? सारे मौज में सै, भगवान की दया तै, ऊपर आला सही कर रहा है सब। चलो ले, देख, मैं तो नू ही कहूँ सूं भाई, थोड़ा बहुत काम है ना, तेरी सासू ने भी कह दिया कर, घर में बैठी रह, तेरे ते भी काम करवा दे, इसमें किम्मे ना बिगड़ता। पीर की बात तो और होवे सै, करां तब भी चाल जे, ना करां तब भी चाल जे है काम। इतनी तो फिर आड़ा मेरी करण वाली। और वो भी मैं जब काम ना करदी ना, बोर हो जा सूं। मेरा भी जी कोन लागदा पड़ी पड़ी का। और काम सै भी के, झाड़ू, पोछा, बर्तन और अपना रोटी, सब्जी, बस, कपड़े वैसे, वह मशीन में धोवै सै, हफ्ता में दो बार धो जा सै। के काम सै? 10 बजे ती सारा काम निमट जा सै, और पाछे सांझ तक 4 बजे तक किम्मे काम कोनी होता, 4 बजे चा चू बना के पीणी सै। ए भाई, इब्बे तू नई नई आई सी ना, जब तन्ने बेरा कोन लागदा, जब थोड़ी सी नू हो जाएगी ना, होए गए मन्ने भी। फिर भी, जिब्बे तो कहूँ, 6 महीने में तो परिवारों का बेरा लाग जाया करे, कौन किस ढाल का सै, कितना काम सै। वाए तो कहण लाग रही सूं, हाथ गोडे चालै है ना, जिब्बे तन्ने बेरा ना लागता, और थोड़े सा और टाइम हो जाएगा ना, जिब या किमे कहण लागेगी, जिब बेरा लागेगा। जब माँ के हाथ गोडे चालै सै, तो वो तो मेरी तो सारी उम्र पड़ी सै, कहीं पे बैठ जाएंगे, उसके तो चालेंगे, काम करने तू आ रही। ले, ए, जब काम नहीं करेगी ना, तो तावली बैठ जाएगी खाट में, ना बेरा हो तो थमने। ले, मैं भी तो करने लाग रही हूँ, उसका के हो रहा सै? हैं? मेरे तो नू बता, तै तो इस घर में आ तो ली, मेरा कौन सा, तो मेरा छोरा बता धरती ते बातां करा है, बेरा कोनी कद बहू आवेगी। काकी, कर दी रह फिर काम। हाँ, जिब तो कहूँ सूं, उसने भी करता रहना चाहिए। चल। ऐसा तन्ने कोन लागदा, बेरा ना तन्ने इस बात की रट क्या पकड़ राखी सै। के बेरा, मैं तो तन्ने ही देखूं ना जिब कहूँ, छोड़ इन बातां ने। ले, बल्ला म्हारा घर की बात सै काकी, चाहे माँ करो चाहे मैं करूँ, काम होना चाहिए बस। ठीक सै ले, नू कहूँ सूं, बल्ला होन तो मेरे कानी भेज दी, नू कह दी काकी आई थी, ठीक सै? हाँ, बता दूंगी, बाकी अगर कुछ ऐसा काम है तो ठीक सै। ना, ना, काम तो ऐसा है किमे खास कोन्या मेरे। काम मैं करूँ चाहे माँ करो, काम बढ़ना चाहिए बस, और क्या चाहिए? चलो ठीक सै, ले घर ना हो तो उसने मेरे घर कानी भेज दिए, हैं? जब कोई जरूरी बात हो तो मेरे ते बता दे, मैं माँ ने बता दूंगी आए पीछे। ना, ऐसा कोई जरूरी काम भी कोनी, कई दिन हो गए मिली कोनी उससे। अच्छा। तो आ जाएगी, बतला लेंगे बैठ के, तो कल ले गेड़ा मारेगी, फिर वा इब कोनी आवे, तो दिन छपण हो रहा सै। ठीक सै, ले जिब भी जी करे उस टाइम भेज दिए। ठीक सै काकी, भेज दूंगी। देख, इसे एड़े तेड़े मारने आऊं सै, लुगाइयां ने बस मौका चाहिए। एकले नू पसरे पसरे काम कोन चाले। फिर के करूं? फिर के करूं? मने नू बता, सरकारी थमने मिले कोनी और प्राइवेट थम करो कोनी, इसका मतलब तो ठाली ए रहना सै। खुड्डा में तो बाबू ही रुलता आया है, के चाहो थारी जिंदगी भी नुए कटे। खेत का करण लाग रहा, सवेरे पहले जाऊँ, शाम ने आऊँ। तो खेत का तो मने बेरा करो हो, लेकिन खेत का करना क्यों है? इतने पढ़े लिखे, उस चीज का फायदा के है? ये भगवान चाहोगा जब लागूंगा नौकरी नू। आ तो वाए तो चीज कहूँ मैं, सरकारी थमने मिले कोनी, प्राइवेट थम करो कोनी। सरकारी तो के बेरा किस्मत में है या नहीं, तो इससे बढ़िया प्राइवेट धंधा पकड़ लो किमे आमदनी आओगी किमे 15-20 कुछ तो आओगे, कुछ तो घर खर्च लिकड़ेगा। इब किस ती कहूँ, कौन लगवाओगा नौकरी? आजकल नुए ना कह दे। क्यों लगवाने कह रहा है? वो तेरी ट्रांसपोर्ट खुल रही है, किसे हो तो भी कह दो। आजकल ऑनलाइन सब कुछ चल रहा है। मेरा को अप्लाई करो, मेरा को लगे घर बिना जी। घर बिना जी कोन लागे। हाँ। तो न्यू काम चल जाएगा सारी उम्र? हैं, बताओ मन्ने। क्यों घणी बोलण लाग रही है? घणी लेफ्टिनेंट लाग गई मेरे पे। लेफ्टिनेंट लागण की बात कोनी श्याणा, आपकी भलाई खातर कहूँ मैं। देख, बाबू ने तो सारी उम्र होगी बेचारा ने खुड्डा में पां मारे से। मैं न्यू चाहूँ थारी जिंदगी न्यू बर्बाद ना हो। और देख, छोटा भाई भी है तेरा एक, वा भी जिम्मेवारी तेरे पे, वो भी पढ़ाना लिखाना सारी चीज करनी है। पढ़ाण लिखाण लाग रहा, उसे की बाट देखूं नौकरी लाग जा तो। और सुन, जबान संभाल के बोल्या कर, किस तै के बोलूं हूँ। श्याणा, इसमें तो मन्ने किमे गलत कही ए कोनी, बस मैं तो नौकरी की कहूँ हूँ, न्यू पड़े पड़े काम कोन चाल्या करे। जद कर्मा में होगी, जब लाग जांगा। तो कर्मा में, वाए तो कहूँ हूँ, थम प्राइवेट कर लो ना, प्राइवेट थम करना कोन चाहते, थम तो सरकारी की बाट देखो हो। और सरकारी में न्यू है ना, सारी उम्र लिकड़ जाएगी, फिर ना तो सरकारी हाथ में आओगी और ना प्राइवेट आओगी। ये प्राइवेट हथेली धरी है के जाके बड़ जाऊं? तो किसे तो अपने यार दोस्तां ते किसे तो पूछो, कोई तो लाग रहा होगा किते न किते, बथेरी खुल रही कंपनी आजकल। मेरा कोई यार दोस्त कोनी यार, किस ती कह दूं मैं? किस ती कह दूं मैं? थमने तो बस असली बात कहंदे थारे तो झुंझल उठण लाग जा है। अर सुन, माँ के घणी मैं ना बड़या कर। मैं माँ का मैं? इब या कौन सी बात आगी मैं बड़न की? इब माँ से, बेचारी गैल माँ माँ तो रखूंगी, उसका ख्याल तो रखूंगी, आखिर सासू है मेरी। हाँ, या तो बात समझाऊं हूँ, तू बहू है, वा सासू है, घणी बेटी बनने की कोशिश ना करे, बहू तो बहू रहेगी। अरे घणी बेटी बनने की कोशिश ना करे, घर का काम पर ध्यान दे ले। घर का काम तो मैं करण लाग रही हूँ श्याणा, कौन सा काम ना कर दी? जोन सा माँ कहे वो ही करूँ, और थम कहो हो वो भी करूँ मैं तो। अच्छा, प्लाट में माँ जा रही थी काल, समझ गई? फिर माँ तो खुद गई थी धार काटने। फिर तेरा हाथ कोनी, तू काट लेगी, तेरे हाथ कट जाएंगे? तो धार मैं सीख लूंगी, धार इब तक तो मन्ने काटनी कोनी आई यार, ना मन्ने कदे मौका मिला धार काटने का। पहले तो बाबू काट लिया करदा, इब माँ काट ले, बाबू नहीं होंदा जब घर पे। 6 महीने हो गए मन्ने तेरे देखदा ने, तन्ने डांगरा का हाथ भी कोन लगाया। तो डांगरा का करण का मौका तो कोनी मिल्या, माँ करने कोन देंदी मन्ने वो काम तो। न्यू कह बेटी तू घर घर का कर, और माँ का कहा मैं टाल थोड़ी सकूं। अरे सुन, घर का भी करेगी और डांगरा का ही करेगी, माँ हाथ कोन लगा काल तै। ठीक है, मैं कर लूंगी श्याणा, पर थम न्यू गुस्सा ना करो। और अपनी लिमिट में रहा कर। लिमिट में हूँ, मन्ने के कही है? इब राह की बात तो मैं कह ही सकूं, और इतना तो मेरा हक है थारे पे, तो आखिर थारी पत्नी हूँ मैं। बातां बातां में बहुत कुछ कहेगी। बातां बातां में के कहेगी मैं? कहेगी, के कहेगी? बोले घणी से, सिर पर चढ़ ध्यान लाग, आदमी नहीं बोले तो। थम बोलदे कोनी, इतना कुछ बोल गए। के बोल गया मैं तेरे ते? के बोल गया तेरे ते? अरे घणी माँ बनने की कोशिश ना करे, बहू बन के रह लेने, कड़े बेटी बना है। ठीक से, जिस तरह कहोगे नुए कर लूंगी मैं तो। कर लूंगी नुए। इतना तो कहोगा थारे ती बोलण का मन्ने। बोलण लाग रही और कुकर बोलेगी तू, चप्पर चप्पर जबान चालण लागी तेरी। राह की बात कह दे तो चप्पर चप्पर जबान चाले है। जाओ भांडे मांज ले। मांजू हूँ। मांजू सूं। और सुन, या राह आली बात तेरे धोरे राखे, कड़े मेरी शिक्षा दे तू। मैं तो कोई शिक्षा देंदी ना। बन रही दादी, 6 महीने आई ना कोनी होए। सवेरे पहले दिमाग खराब कर दे उठदी। आज तो बहू का थोड़ा छोटा मोटा सामान ल्या के दूंगी, मनियारी नै आड़े बुला ल्याऊंगी। खत्म हो गया होगा, कई दिन हो गए पीर जाई। किसका सामान ल्याओ सै? आए, मेरी बहू का ल्याऊंगी, छोटा मोटा सामान, चूड़ी चाड़ी। मैं ल्याण जाती, के बेरा पसंद आओगा कि ना, फिर न्यू सोच ली मनियारी नै आड़े बुला ल्याऊंगी, अपनी मनपसंद का ले लेगी। अर ये मन्ने कहने भी ना आवे, ये के लाऊं से, फेस फैस के, के कह से, मन्ने तो कहने कोनी आवे। जी करेगा उतना सौदा ले लेगी। सूट तो कल दो लिया आई मैं। अच्छा। हाँ। न्यू बता, आगे सी आई थी मैं 2-3 दिन पहला, घर ने तो कोन थी, कित जा रही थी तू? आए, प्लाट में जा रही थी डांगरा काम करण ना बेबे। अच्छा, मन्ने उससे कही थी बहू तै, मैं बता दिए घर कानी आ जाएगी। हाँ, बताओ थी बहू, अक आई थी काकी, फिर बेबे, मगर ठीक से आई से तो गेड़ा लगा जांगी। के कही तन्ने? बहू ने सारी बताई है तेरे तै, भी मैं आई थी, मैंने के के बात करी है, सारी बताई होगी फिर तो तेरे तै। आए, मेरी बहू ना, मेरी बेटी से, मेरे ते तो एक भी बात लको की ना रखे, फिर सारी तो मन की बतला ली से। अच्छी चुगलखोर से, फिर तो वा पक्की लगा ली उसने। ए, फालतू बात करने की जरूरत ना से, मेरी बहू चुगलखोर कोनी, मेरा तो जिगर का टुकड़ा से वा। हैं? और तू के बेटी बेटी करन लाग रही से? तै तो होली पागल उसके प्यार में, मन्ने तो नू लागे है। आंदे की मैं करके तो ना खुआ दिया तेरे तै। बहू है ना, बहू की जगह ही राख, घणी बेटी ना बनावे, सिर पे धर के ना नाचे। ए, करके तो खुआवै सै रोज, दोनों टेमी गरम गरम रोटी बना के खुआण लाग री, दलिया खिचड़ी कहूँ तो वो बनाण लाग री है, अर सारा घर का काम करण लाग री। देख ले, मोती पड़्या दिखै, किसा घर बना राख्या है। अर सिर पे क्यों ना बिठाऊं, मेरे तो सिर पे बिठाण के लायक सै। देख बेबे, तेरे तै भलार्की कहण लाग रही हूँ किमे गलत ना कहूँ। इब तो तू उसने सिर पे बिठावै है, इब तो बा राजी राजी हाँ जी हाँ जी करेगी तेरे आगे पाछे पाछे, क्योंकि नई नई सै ना, असली रंग तो बस साल दो साल बाद में बतावैगी तेरे तै। ए बावली, तेरे बरगी भटकाण आली बहुत आवैं सै, उल्टी शिक्षा ना द्यो, किसे का सुख ना देख्या जांदा के? मेरी बहू ना बदले कदे भी। देख, किसी बात करण लाग रही सै, रोशनी कै देख ले, वा बहू आई जिब किसी माँ जी, माँ जी, माँ जी करदी, आगे पीछे हांड्या करदी, और इब देख, एक घूंट पाणी खातर भी तरसा दे अगली, इसी बेइज्जती करै है तो समझ तै बाहर हो जे। वा रोशनी सै, वा बहू के गेली जिसा बर्ताव करेगी तो बहू उसा ए करेगी, पर मैं गलत व्यवहार कदे ना करूं मेरी बेटी गेली। ए बेबे, तन्नै तो बेरा है सारी बातां का, फेर भी बेरा नी क्यां तै अनजान बण रही है। उसने के कमी छोड़ी थी अपनी बहू कै, नू बता, तेरे तै भी बढ़ चढ़ कर राख्या करदी। ए, कोए किसे ढाल राखो अर क्यूकरे रहो, तन्नै कोई काम की बात तो करणी सै तो कर ले बेबे। बहू का, सासू का, म्हारे घर का जिक्रा करणा बंद कर दे। तन्नै तो बहू ल्याई कोनी सै तू तो, तन्नै के बेरा बहुआं के लाड चायां का? ल्याई कोनी, दुनिया के देखूं तो सूं, हैं? रोशनी कै आ री, पर ना उस रजनी कै आ री। और बता किस किस की बताऊं तन्नै? मैं तो सारां के बीच में रह जा है घर, तो सारां की सुणू हूँ। कदे उनका छोटी सी बात पे क्यां पे जूत बाज लिया है, कदे क्यां पे जूत बाज लिया है। मैं तो भगवान तै रिसना मोह री सूं, कहीं बे छोरा छोटा सा मेरा, इब तो नू लगा ले 10-15 साल बहू आण तै रही। बेबे, तू तो इसका मतलब पत्रकार हो रही सै, सबके घरां में तड़के पहली खबर लेण चली जा सै, हैं? उसकी उसकै आगे, उसकी उसकै आगे, तन्नै के मिलेगा बाणे? क्यों स्वाद लेंदी हांडै दुनिया के? किसके आगे पाछे करदी मन्नै, नू बता। दुनिया में ना अच्छी बात हो ना, वा कोनी फैलदी। आज माड़ी बात हो जाए ना किसे घर में, तो खुसर फुसर, खुसर फुसर, इन्ना तो जे मेरा आगे आ जाए है, तो इसमें मेरा के खोट है, नू बताइए। मन्नै तो इसा ढंग लागै सै, तू तो बहू नै के दो ही दिन रहण देगी साझे, अर बाहर ढोबरे बगा के मारेगी, तू बहू नै ना टिकण दे। अरे तू तो इसी इसी शिक्षा इब तो पहले देण लाग रही, जिब तन्नै नुए ना बेरा, बहू के के लाड चा करया करै, के बहू का पां फेर हो सै, के कुछ करणा चाहिए। हाँ, मन्नै सारी बातां का बेरा है, के करणा चाहिए अर के नहीं करणा चाहिए। तेरी ढाल घणा आंधा भी नहीं होणा चाहिए बहू के प्यार में। तो मन्नै एक बात बता, तो ये सारा दिन घर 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 खबर लेण लाग जा, तड़के उठ दिए, तो टूक क्यूं सेकै सै थारे घर नै? सारा काम कर ल्यूं सूं, थारली ढाल कोनी जो बहुआं का भरोसा बैठी रहूं, हैं? थारे तो बहू भी सुत्ती भी ना उठदी होगी, इतना तो सारा काम हो जाए है मेरा। तेरी मजबूरी सै बखत तै काम करणा, फेर तन्नै घर घर भी हांडणा पड़ै सै न बेबे। मजबूरी क्यां की सै? इब नू बता, तै काम करण लाग रही सै, हैं? उस बहू का आगे भी देख्या नू बोली घेर में जा रही सै, नहीं तो उस बहू नै भेज्या करणा है, तन्नै तो काम करणा पड़ै है। न्यू बता मन्नै, अर मेरा कितना काम सै, मन्नै दिखै है भी यहाँ अपणा आप तै सै, जे इस ढाल मेरै बहू आईड़ी होवै तो आप्पे ना करै सारा काम। हाय, क्यों छोड़ दी बहू पे? मेरे हाड पा चालै सै, ये लाकड़ियां मैंने बळेंगी हाड एक दिन। अर बाबा जब बहू काम करै सै, अर फेर धोरै बैठ के मेरे गेली सारी बतळावै सै, तो के दुख सै तेरै? मेरे तो क्यां का दुख होवै था, मैं तो ठीक ए कहूँ, मैं तो जो दुनियादारी देखण लाग रही सूं, उसे की बताऊँ हूँ तन्नै। भाई देख, हिसाब तै रह ले, हैं? बहू है ना, कदे बेटी नहीं बण सकदी। मेरी बात सुण, मन्नै घणी ठीक ना समझावै, यो ज्ञान का भंडार किते और खोलिए। मैं खुद भतेरी ज्ञानो सूं, मैं भतेरा ज्ञान दे दूंगी। अर म्हारा सासू बहुआं का खातर जिकरा करण की अर जळण बुझण की जरूरत कोनी तन्नै। ए, थम के मेरे तै न्यारे सो, नू बताओ, मैं क्यों जळूं बुझूंगी? नू बता, जिसी बहू तेरी सै उसी बहू मेरै लागै है। जे घर नै आऊं हूँ तो धांसू ती ढाल पाँव दबा दे है, चाह की पूछ ले है, मन्नै के खारी लागै है? मैं तो आगे की बताऊं हूँ, अपणा हिसाब से रह लिया करो। तू नू बता, बहू का हाथ की चाह पीवेगी अक ना पीवेगी, या पतर पतर बंद कर दे, हमनै कोनी पसंद आवै इसी इसी बात। मर्जी सै भाई तेरी, प्यावेगी तो पी लेंगे, नहीं तो जाऊं घर कानी। वो तेरे देवर का भी आण का टाइम हो रहा सै, आज नू कह था दोपहर में ही आ लूंगा, काम कोन्या घणा। तेरा तो औरां के आवागमन में गुण लाग रहा है, तेरे घर की सोच ले, जा चली जा, पाछे पी लिए कदे फेर चाह, ना तेरी देही नै बधाए देगा वो। के बात है, बुरा मानगी के मेरी बातां का? आए, वो मेरा देवर तो इसा भला आदमी सै, किसे के ये तो ये लगाव कोनी, अर तू एक इसी समाचार पत्र सै जो किसे के हर दुनिया के जिकरे तेरे धोरै पावेंगे। ए बेबे, किसे ने स्याणे माणस नै ना ठीक ए कही सै, किसे नै सच्ची तो बतावै ही ना, जे सच्ची बता दे है ना तो नू बस मिर्च सी लाग जा है। ठीक सै, मैं तो आगे तो भाई थारे घर के बारे में बताणा ही बंद कर दूंगी। राम राम। म्हारे बूझे काढण की कोई जरूरत कोनी, मैं आप्पे भतेरी बूझाकड़ सूं। बामण का पतड़ा मर मेरे हिरदे में सारी राह सै। आई सै चाल की, बोल, मोटली नै काला माथा आली नै और काम कोनी। भुंडी शकल की। क्या हो गया भाई? क्या हो गया? तू घणी मेर लिया करे तेरी भाभी की। हाँ। देख ले कारनामे, कुकर पड़े लत्ते। फिर क्या हो गया? प्रेस करे थी मेरी भाभी, अर पाछे चल गई लाइट। अच्छा। हाँ, अर पाछे नोरम चल गई, छानी सुनी गेरण। नोहरा का तो मैं करके रहा था। कड़ै गई थी तेरी भाभी? गोबर गेरण गई होगी। नोहरा में सौ काम हो है, बारी बूरी भी काढणी पड़े है, डांगरां के ठाण बाहरणी पड़े है। घर का होंदा कोनी, नोहरा का जरूर करेगी वा। भाई सारा काम करे सै आगे आगे। तन्ने के बेरा के खार ले राखी है भाभी का नाम की। अर तू क्यों जाया कर खेत में? फिर खेत में ठीक सै, भरोटी पाड़ ल्यावां भाई एक। अरे सुन, पढ़न में ध्यान दे ले। भाई मैं के पढ़दा कोनी? हाँ। सारा काम करवा दे, पढ़ाई आला भी मेरा भाभी। करवा दिया उसने। वा खुद तो पढ़ ले, खुद तो पढ़ी लिखी आई कोनी, अनपढ़ रह रही है। ना। ये हाल हो रहे है। भला ए कम पढ़ रही हो, फिर तेरे तै ज्यादा ज्ञान है मेरी भाभी में। अच्छा, अरे तू उसकी इतनी मेर क्यों लेने लग रहा है? मेर क्यों कोन ल्यूंगा भाई? हैं? मेरी भाभी है, भाभी तन्ने बेरा माँ समान हो, अर आगे आगे मेरे सारे काम करण लाग रही। इसा के कर दिया तेरा उसने, हैं? सारा काम तो बाबू अर मैं करूँ। भाई घर का करण लाग रही सारा दिन, अर माँ नै तो हाथ भी कोन लगाण देंदी काम का। अच्छा, काल तो माँ बर्तन मांजण लाग रही, इनको घर का कोन करे हुआ। के फिर करे वो है? तो मांज दी होंगे इनमें। घेर घार मचा रही होगी भाभी जी ने। अर तन्ने बेरा है ना, लोगां बहू आवे है, अर सासू ने तो बैठण भी कोन दे, सारा दिन काम लगाई राखे है, अर सारा दिन उनका बड़दंग माचे है, अर अपने घर में देख के शांति रहे है। अच्छा, माँ काम करदी रहे, अपनी बहू बैठी रहे, यो है। अरे कोनी करदी, वा एक दिन करदी होगी। तू म्हारे बीच में भेदभाव ना करे। भाई मैं किसा भेदभाव करूं था? तेरी पढ़ने की उम्र सै बे। हैं? पढ़ाई पर ध्यान दे ले भाई। मैं तो दे लूंगा भाई, तू न्यू बता मन्ने। तू अपना नौकरी नाकरी देख ले, ये दो तीन किल्ले हैं, किल्ले में के धरया है? अरे ये तो मैं अर बाबू डिगाड़ ल्यां थोड़ा मोटा करके। बाबू की उम्र रह रही काम करने की, है? फिर मैं संभाल लूंगा, और गेल गेल पढ़ लूंगा, इतना तो काम भी कोनी होंदा। ये तो बुआई आला तो सारा करवाए राख्या है, महीना दो महीना फसल पानी मांगेगी जी, लगा देंगे पानी। जब मैं कहूँ खेत का करण ना तो हम बतेरे हाँ, तू पढ़ाई पर ध्यान दे ले, ये नौकरी के फार्म लिकड़े के वो भर दिए। भाई, एकला खेत खेत खत्म किमे कोनी होंदा, किमे काम करेगा ना जी, चलेगा। ठीक सै, मन्ने कही थी उस रामफल का छोरा ती, मखा देख लिए कोई प्राइवेट जॉब। हाँ, तो प्राइवेट देख ले, सरकारी तो तन्ने बेरा कित सै आजकल। कोई भाग तकड़े भाग हो, वो ही लग गया करे। किते लाग जा तो सही है यार। मैं तो सोचूं था तू सरकारी लाग जा किते। मैं तो करण लाग रहा हूँ तैयारी यार, गेल गेल फार्म भी भरण लाग रहा हूँ। ना, बढ़िया अमित भाई। और न्यू कहूँ भाई, अपने सुथरी ढाल रहा करो, रोले राले ना करया करो न्यू। मैंने सुबह सुनी थी तू भाभी ने। और सुन, जोर जोर तू पढ़ाई पर ध्यान दिया कर, तै घणा ना बोल्या कर। भाई, मैं तो समझाऊं तन्ने थोड़ा। के समझाओ है? बालक सै बालक बन के रह ले। बालक ही हूँ, कई बार बालकां ने बड़े ते समझाना पड़ जाया है करे। अच्छा, तू समझाओगा मन्ने? इतना बड्डा हो गया, काल का लिंगरा। कोई ना भाई, अगर तन्ने मेरी कोई बात गलत लागी हो तो मन्ने माफ कर दिए। माफ कर दिए, पढ़ ले जाके, घणी शिक्षा ना दे। कि मैं उसकी सुनूं शिक्षा, कि मैं तेरी सुनन लाग जाऊं, मैं थारी सुनन में रहूं। अरे मनोज। हाँ बाबू। कोई नौकरी नाकरी देख ले भाई, न्यू कै दिन हाथ पै हाथ धरे बैठा रहेगा रे? कित की नौकरी बाबू, कित की देख ल्यूं? अरे जमींदारा तो मैं रहा करण ने, हालण द्यूं सूं के इब्बे। अरे जमींदारा तो कद्दे कर लिए, एक बार नौकरी कर ले भाई, घर का भरण सुधर जाएगा, ब्याह का खर्चा है, यो के माड़वा हो जाएगा। बाबू, कित की नौकरी कर ल्यूं? इतनी बोड़िया मेरी माँ ने सिर पे बिठा राखी सै। भाई, सर पे के बैठा राखी सै? इसने तो बेटी बना के बैठा राखी सै घर में। अर मैं न्यू कहूं सूं, बहू तो बहू हो सै। अरे बेटी तो अपने पेट की जामेड़ी होया करे, हैं? या बहू ने बेटी बनाई बैठी है, बोल। कितना समझाऊं माँ ने, समझ में ना आंदी। भाई, तेरी माँ और इस बहू का नाम तो जिंदगी खराब कर दो, तो चीज 14 कर ले, ये तो सुलझे कोनी भाई। अर गेल गेल आगा का काम करवाई जा मेरी माँ, मन्ने कोई बुढ़ापा आ रहा है, इब ना करया कर काम। आप कोनी, अड़ा मेरा और हाड पीड़ होण लाग रही सै बुढ़ापे में, हैं? जब तो कहूं सूं, किते नौकरी लाग जा भाई, मैं तो तेरी गैल चाल पड़ूंगा, शहर में रह लूंगा। खुद धार काढण चली जा है, उन्हें 6 महीने हो गए, मैं इसती सिखा दे किमे काम, किमे को सिखांदी ना। 12 महीने के कोनी होंगे, न्यू राखेगी, बेटी, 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 बेटी। अरे मैं न्यू कहूं, बहू की जगह हो घर में, बहू राख ले इसने ना, बेटी बना के रखूंगी, बेटी बना के रखूंगी, दुनिया बहू बना के रखे सै, मैं तो बेटी बना के रखूंगी, बना ली मिसाल। और उस धनपत की बहू देख, सारा दिन काम लागी रहे, हाथ भी को लगाण दे आपकी माँ ती। भाई, वह तो हम बहू, संस्कारी बहू कहा कर उनने। अरे या बेटी बना के, भाई, इस बहू ने भी कामचोर सै, ठीक है, या न्यू सोचा है, माँ ने न्यू बुलाई रखूंगी और माँ काम करे जागी आगे आगे। या स्याणी है, तेरी माँ का अक्कल कोन्या। बाबू, ये अच्छी बात तो है कोनी, माँ काम करे और बहू बैठा करे। अच्छी तो कोई नहीं, बाबू की तो अच्छी बताओ सै, पर अगली माने जब ने, अरे वो टिंगर देख ले छोटला, इसा है वो बूढ़ो राख्या सै। और सुन, आज तो आपकी भाभी की मात भी लेता हो। लेगा भाई, क्यों ना लेगा? सारे घर ने बावला नहीं बनाओगे बहू, बेटी के चक्कर में। और ना पढ़न पर ध्यान देंदा, ये चुगली चाटियां में दिमाग रखे हो भी। ए, बहू इसी आएगी, मन्ने लाग्गै इस बहू का ए काम करणा पड़े। के करां बाबू? ठीक। या ए काढणी पड़े, फेर ब्याह लूंगा तन्ने, और के होगा? ना बाबू। कामचोर बहू तै तो पैंडा तो छूट जागा। ना, दोबारा दोबारा ब्याह करवांदे के अच्छे लाग्गांगे बाबू। ठीक है। तो के करां भाई, आ नै तो तेरी माँ बेटी बणा के राखगी, इसकन तो काम करवावै ना, हैं? अरे मैं हांड जांगा बुढ़ापे में दुखी होंदा, तू घर ना बैठा रहिए, नौकरी ना करिए, जिंदगी खराब हो जाएगी, फेर तेरी औलाद दुखी पावैगी, वा भी फेर हांड जागी। इब नौकरी लाग जाऊं तो मुश्किल, घर का कर लूं तो मुश्किल, के के संभालूं मैं अकेला? जिद्दे तो कहूं सूं, नौकरी संभाल लेगा ना, तो अपणे चैन पावेगा, सारी उम्र तेरे बालकां की भी जिंदगी बण जाएगी। कही तो थी उस भाई तै, देख तेरे कोई प्राइवेट नौकरी 10-12 हजार रुपए की, वा ए कर लूंगा मैं। 10-12 हजार की कर लेगा तो भी ठीक सै, कम तै कम भाड़ा किराया काट के 7-8 हजार बचेंगे, वो भी बहुत सै। सीधे बचा करे बाबू, खर्चा पाणी लिकड़ेगा घर का। रपियो रपिया तो न्यू कहा, बूंद बूंद तै सागर भरया करे। एक एक रपिये की बचत करोगे जब काम चलेगा, आगे टेम बहुत खराब आंदा जा है। अर म्हारा टेम तो कट गया, थारा औखा हो जाएगा। काल नै अमित भी नौकरी लाग जाए तो बढ़िया काम हो जाए बाबू। इब तो यो तेल देख ले, इन साधनां में घालण आला 100 रुपये हो रहा बताऊं है, अर यो दूध 500 पे टिकेगा जाके। जब बेरा लागेगा लोगां नै के के चीज महंगी होगी, के के सस्ती होगी। किसे की ना मानना बाबू। बस पीसणा है तो इस जमींदार नै पीसणा है, इसकी चीज के तो कदे भाव बढ़ने नहीं भाई। ना बाबू। हैं? यो तो अपणे सोना उगाई जागा, मैं सोना उगाऊं, मैं सोना उगाऊं, अर उड़ै जांगे जब उनके व्यापारी उनके सोने नै रांग के भाव खरीदेंगे। या रीत भी बेरा ना किसने चला दी, बोल, खेती करे, वो उस नाज नै 6 महीने तक पाळै बाळक की ज्यूं, अर फिर उसकी कीमत और लाऊं ऊपर बैठे हुए, एसियां में बैठे हुए, घाम में बळन दिए ना तो, न्यू ना बेरा बिचारे नै, तू या जिसने पाळन लाग रहे, या के भाव बिकेगी? बहुत घणा जमाना खराब हो गया बाबू। इब्बा के सै भाई, और आंदा ए जा सै, जिद्दे तो कहूं सूं, नौकरी नाकरी देख ले कितै। अरे बाबू, तन्ने एक जिक्रा सुणा गाम में? के हो गया? वा खिन्नू की छोरी कोन थी, वा पैर ठा गई। खिन्नू की छोरी पा ठा गई? हाँ। ना, ना, खिन्नू के बालक इसे कोन्या, वो दूसरा सै, वो मैं भी सुण के आ रहा सूं। खिन्नू का तो नाम बदनाम कर राखे सै। खिन्नू तो बड़ा बढ़िया आदमी है, उसके तो बहुत बढ़िया बालक सै भाई। बेरा कोनी बाबू, गली में चर्चा तो हो रही थी। ना, वो दूसरा सै, वो खिन्नू बरगा ए है एक और, परन। अच्छा। हाँ, खिन्नू हर तै परली गाल नहीं है, वा खंबे आली। अच्छा, धनपत होर की? धनपत हरली उनमें। अच्छा। हाँ, वो खिन्नू का तो बेचारे का नाम बदनाम कर राखे सारे गाम में। सुणन में गलती भी हो गई होगी बाबू। गलत कोन्या, नाम तो उड़ा राखे उनने खिन्नू का ए, पर खिन्नू का नाम गलत उड़ा राखे सै वो। नो बाबू, भला माणस है खिन्नू तो, वो किसका के करा था? वो पा तो या बहू भी ठा होगी, जै न्यू इतनी माँ बेटी बेटी राखी गई तो। या भी बता दी उस दिन, तमने बेरा लाग जाएगा। बाबू, इब तो मार पीट के राखूं, किमे उलट सुलट बोलणे कोन देंदा मैं। तेरी माँ ने समझा ले, जै न्यू बेटी बेटी बनाई रखी ना, तो या बहू भी ठा होगी पा, और फिर उस दिन भीड़ी हो जाएगी धरती। पहले बताऊं सूं। सुण बाबू, आज खेत में चालणा, कपास ठुआ के ल्याणा है। हाँ, बाबू तो जाएगा, जा, कह दे तेरी माँ ने, बहू ने खदा देगी, और दोनों जने आ जियो बोड़ी यार तू। वा तो सिर पर चढ़ा राखी, वा कित की जा थी। लिया, काम के लावेगा जब पार पड़ेगी। घर का कर ले थोड़ा वा। ये बाबू लाग रहेगा फिर सारी उम्र, तेरी भी नीत कोन्या। ले माँ। चाय बना ले बेटा। बन गई, पी ले। ठीक करया। जाडा होण लग गया है माँ, सांझ के टाइम पर तो। तेरी स्वेटर लिया के दूंगी दो तीन, एक मैं बना दूंगी। अच्छा, वा मेरी बनाण लाग रही है कि और किसे कौन से की बनाओ है? तेरी बनाऊं सूं, और किसकी बनाऊंगी? माना काम का ठेका सै। पाटण लग गए तो। दो ल्या दूं मोल की, जूते पहरा ल्याऊंगी मेरी बेटी ने। हाँ, जूते भी और जुराब भी। हाँ, पांच चार जोड़ी। और ना वो बेड में तो मेरे तो अड़ कड़ा है जाडे के। मैं दुआ ल्याऊंगी, क्यों चिंता करे? अरे माँ, मेरे तो एक बात समझ में ना आती, लोगां का देख ने के तकलीफ सै, आपां प्यार तै हंस बोल करां वहां तो। बेटी, न्यू कहा करे ना, दुनिया अपणा दुख तो माड़ी कोनी, दूसरा का सुख ना देख के माड़ी सै। लोगां ने तो छोड़, अपने घर क्यां ने दिक्कत हो रही इस चीज तै। बेरा मेरे तै के बोल्या, बोल्या, "तू बहू सै, बहू बण कर रह, बेटी बनण की कोशिश ना करे, ठीक सै? अर वा तेरी माँ कोनी, सासू सै वा मेरी माँ।" इसे इसे बात करे था। मनोज? हाँ। मनोज तो जमा न्यू का कहूँ तेरे बाप पर जा रहा सै, तेरे ससुराले सारे लक्षण इसके मां सै। मन्ने भी कहा था, बूढ़ा, बहू ने उड़े ले जा कर, खेत में ले जा कर, नोहरा में ले जा कर। अरे तमने काम बण्या मिलण लाग रहा, बता तमने के मतलब सै? अरे नहीं तो माँ, इन्हें तो राजी होना चाहिए। देख, मेरी माँ और मेरी भाई बहू किस तरह प्यार तै रहण लाग रही सै, नहीं तो दुनिया के घरां में बांगड़ बाजे सै रोज। सुणदे कोनी किस्से दुनियादारी में के हो रहे सै, उसने सासू पीट दी, उसने बहू पीट दी, आज नू जेल में जा रहे थे, आज उसमें दहेज का नू फंसा दिया, आज नू ये गाम तमाशे चल रहे सै। गाम तमाशे देखी जा सै। शायद नू ये स्वाद कोनी आ रहा, गाम तमाशा कौन देख रहा ना? रोज आड़े वाए बात सै, गेट के बाहर लुगाई खड़ी रह, रोज बात पूछण लाग जा, तो इन्ने समझ में आओगी। जिब्बे शांति मिले इन्ने, इन्ने तो भोंकी जाण दे, मैं के जाणू। आए, वा मिली थी। कौन? वा आई थी, वा चौधरा सा माथा आली संतोष। अच्छा, हाँ, सच्ची वा आई थी मेरे धोरे, के बोली थारे ती? नू बोली, आए बाला, बेबे, बोले ताई मीठी बोली, राम राम बेबे, मखा राम राम बेबे। बैठ गई बिना ए कही, मन्ने कही भी कोनी बैठ जा। अच्छा, पे बैठ गई। हाँ, फिर? बैठ गई। हाँ, ए, मैं आई थी, 2-3 दिन होए जी, तेरी बहू ने कोनी बताई? मैं बोली, बताई थी बाण। मेरी बहू तो एक बात भी ना रखे मेरे तै बिना बताई। हाँ। मेरी बहू तो मखा मेरा जिगर का टुकड़ा सै, सारी बतलावै मेरे गेली दुख सुख की। हाँ। हम तो फ्रेंड की तरह रहां सां। हाँ। हाँ, पाछे बोली, हाँ ए, तू नोहरों में के करण जा रही थी? मैं डांगरां काम करण जा रही थी। हाँ। तेरे क्यों जोर आ रहा है? बोली, तू काम करे, तेरी बहू कोनी करे, तू नोहरों में बहू ने कोनी ले जा, खेतां में कोनी ले जा। मता उसका के चूरने हो रहे सैं, हैं? म्हारा घर का काम। आई थी जब भी नू बोली, नू बोली, बेटी, मैं तो जब भी देखूं सूं ना, तू ए काम का लागी रह सै, तेरी सासू तो मन्ने कोड़े भी काम करती दिखदी ए कोनी। मैं बोली, मखा ढाल डोकी का तो मखा मेरी माँ ए करे सै, मैं तो करदी कोनी, मखा मैं तो घर घर का संभाल ल्यूं सूं। अर मखा के काम सै घर में, 10 बजे ती मखा सुबेरे सारा काम हो ले सै। तेरे आगे तो वा नू बोली, मेरे आगे न्यू बोली, बहू तेरी मीठी बिजली सै, मीठी बोल बोल के अर तन्ने भलो भलो की तरह काम लेवै सै, किमे ना करया करे, या बहू तो दो काम करके न सारा दिन सोवै सै। बस तो माँ, इस बात तै एक बात समझ ले, पड़वाणा चाहवैं सैं आपां नै सासू बहुआं नै। बेटी। जब तो ये चाल चलण लाग रही सै, तेरे आगे मेरी रोदी, मेरे आगे तेरी रोदी। हाँ, और जब बैठी रांड हो तो भड़क जा, और घर में दूध बाज जा। हैं? फिर वा लुगाई भी कोनी किसे काम की, जो किसे के कहे में आकर अपना घर में कुत्तक बजावे। ना बेटी, जमा ना बजाऊं, मन्ने तो बेरा सै, मेरी बेटी मेरी, और मैं मेरी बेटी की। ना, हैं? माँ, सही कह सै। आई तो थी वा। दोनों रल मिल के ने प्यार तै रहांगे दोनों जणी। आई तो थी वा बड़दंगे बजवाण खातर, हाँ, हैं? पर बाज्या कोनी। मन्ने तो उसते ही न्यू कह दी, उसकी देही बळगी। मन्ने बोली, मेरी बहू का थोड़ा बहुत मेकअप का सामान ल्याणा सै, मैं मनियारी नै आड़े बुला के ल्याऊंगी, हाँ। और आप छांट के ले लेगी बढ़िया बढ़िया। न्यू बोली, क्यों आपका घर तै ल्याओगी, तू क्यों दुआवे? बता। मैं यो सै उसका घर तो। देख, दुनिया का कितनी बळत सै। हाँ, उसका घर तो मखा यो सै। अर बेटी। और घर तो मेरा भी यो सै भाई। भोंकण दे दुनिया ने, यो सब कुछ तेरा ही सै, आज भी तेरा, तड़के भी तेरा। सासू की कुर्सी तो बेटी कोई दिन की हो सै। ना, प्यार प्रेम तै रहांगे, लक्ष्मी का वास होगा घर में, सुख शांति का होगा। सही कहा माँ। किसे के कहा तो ना तो तू भड़किए। ना, मैं कोनी भड़कूं भाई। ना मैं भड़कूं। मन्ने के दिखदा कोनी मेरी माँ मेरे ढाल किस ढाल रहे है। हाँ, अरे एक काम और कर, बाजार में चालांगे, तड़के करके सवेरे सवेरे बखत तै सारा काम। लेण जाएगी बाजार में? 5-4 हजार रुपये खर्च के आऊंगी, मेरी बेटी पर जाड्या के सूट दुआ ल्याऊंगी, अच्छा। सामान दुआ ल्याऊंगी, ठीक सै? ना, देख लेंगे, मैं बाबू तै पूछ लियो कदे फिर छो में आओ। ए, वो तो भां भां करण का सै। एक तो मेरी पिलसण धरी सै। हाँ। कितने दिन की घणी है पिलसण कट्ठी हो रही, पेटी में गेर राखी मन्ने तो। माँ, पेंशन तो ठीक सै, फिर बाबू ने जब बेरा लग गया ना कि नू नू जा रही, फिर पाछे तो फिर रोले करेगा। ए, उसके कानां में घाल दूंगी। हाँ, बता जरूर दिए, नू बिना बताए कोन जाऊं मैं, अपने घर में लड़ाई कोनी करां। तेरा बाबू सै ना बेटी, एक के काम के खसिए करे सै, वो काम ना करवांदी और खाण पीण खातर तन्ने कदे किमे ना कहंदा, किमे खा अर किमे ना। खाण पीण की कोनी कहती ना, नू बिना बताए आपां बाजार में जावांगे तो अगले का झुंझळ तो दिखावेगी, अगर बिना बताए चलेगी मेरे ते। नू तो कोनी नाटै वो, नू तो मैं कहूंगी ना, तो लत्ता न, खाण न, पीण न, ये बात तो कदे कही ए ना सै, बहू ने न्यू क्यों खुआ सै, वो तो बस न्यू कह सै, बहू ने खेत में ले जा। सो तो या तो माँ, मैं खेत में चली जाया करूँ, जब बाबू इस बात तै भाई नाराज रहे, तो मैं चली जाऊंगी, राजी रह लेगा फिर। बेटी अलग अलग ले जाया करूंगी। इब और थोड़े बहुत दिन अपना घर ना रह ले, बाहर की बाल लागेगी, बाहर ना ये इसी इसी लुगाई टकराऊंगी, तन मेरा मूड बदल देंगी, तेरा भी मेरा भी। कोनी बदलेगा। नू फिर आपां सां ए कोनी किसे दिन की, जब बाहर के कहा था आपां मूड बदलांगी तो। आपां ने नू देखणा, म्हारे घर में म्हारे गैल कौन किस तरह रह सै, ठीक सै? ठीक है सै बेटी। हाँ। मैं तो न्यू कहूँ बाहर के तो एक बार कानां में फूंक मार के चले जांगे, बाकी तो हमने दिखा ना सारा, आंधे थोड़ी सां हम। हाय बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं, हे भगवान, सारी सासू माँ बन के रह और सारी बहू बेटी बन के रह। बेटी बन के रह। देख, स्वर्ग जिसे घर हो जा सै माँ, जिनमें इसी इसी बात होण लाग जा सै, रहण लाग जा सै नू। टोटे की, नफे की, सुख की, दुख की, दोनों इस तरह बतला लिया सां। हैं? और बेटी अपना घर बार की हो जा। ऊं तो वाह बात सै, लोगां का धन भरया पड़या हो और घर में दो बोल भी मीठे ना हो, तो के फायदा उस धन का? और जिस घर में प्यार तै बोल बोलणिये हो ना, वो घर ऊं ए स्वर्ग हो जा सै। धन दौलत की जरूरत ए कोनी उसने चमकाण खातर, ऊं ए चमक जा सै और ढूंढ तो। मेरे तो एक बात समझ में कोनी आती बेटी, कई सासू नू सोच ले सै, बहू आएगी, उस बहू का जी ना होंदा के बेटियां वर्गा। हाँ, मतलब नू, अक यो काम भी यो करेगी, यो भी यो करेगी, उसको कति बेचारी का नू नासां में लठ दे दे सै। ऊपर टूक अर तळै आंसू, गदा गद मारा पिट्टी, कलेश बाजी। ना, ये पाछे से खबर भी तो आ रही थी, अक सासू ने दहेज का लालच में बहू घेट्टी में गूठा दे के मार दी, फिर जलाए दी। बता, आए बेटी। अर कई कई तो इसी न्यू मटिया तेल छिड़क के मार दे सैं, बेरा नी के के कुकर्म करे लुगाई, जमा ए न्यू दया धर्म कोनी रह उनके तो मनां में। बेटी, उन सासुआं नू सोचनी चाहिए, कदे तुम भी बहू बन के आई। अरे एक आधी बहू इसी जमा जो सासुआं का लठ मार दे सै, बुढ़ापा में वाए बात सै, आश्रमां का मुंह दिखा दे बेचारा का है कि इस बात खातर बेटे ने बड्डा करे सैं, ब्याह हुआ सै, बहू आओगी म्हारी काल म्हारे लठ मारेगी। वो तो बेचारे इस आस में ब्याहवां सैं, ले म्हारे गोड्डे टूट गए, अर म्हारी सेवा पाणी करेंगी, अर दो टूक वाए बात सै खाट पे बैठे देंगे, पर उनके तो अरमानां पे पाणी फिर जा सै, जब इसी इसी कलंकणी आ जा सै। बेटी, जो सासू सुसरियां ने धक्के तै सतावैं सैं, वो बहू के सुप्पा हो सै। ना माँ। सबका भला करे सै। आड़े करणी की ना अपना, जिसे आपां अच्छा भुंडा जो भी करांगे, सारी इसे जन्म में मिलनी सै। वो पाछे के जन्म में करे होड़े पाप आड़ै आवेंगे, वो कुछ कोनी होंदा। आड़े करांगे अर आड़े भोगांगे। अर पर प्यार में जो सुख मिले सै ना, वो ना मिलता। कोनी। वो धन माया में भी कोनी। धन माया तो माँ लोगां तै बण्या करे, जब लोग ए सुखी नहीं तो फिर उस धन ने के चाटे है। ठीक बात सै। अर या बात भूल जा सै कई बुढ़ी। भूल जा सैं तो नरक बन जा ना माँ, घर पर ढूंढ ढूंढ थोड़ी रहे हैं। वाए बात सै, तो कोठी चिण दे सैं, अर मैं रहण न वाए बात सै आदमी ए कोनी, हैं? ओ लक्खी, लक्खी, सुण रहा कोनी के? दारू पी के आ गए थम, और वो भी दिन में? के कहा? दारू पी के आ गया? तेरा बाप की पीऊं हूँ, हैं? मेरे पीसा की पीऊं मैं। तो इतनी तो रात रात ने पी के आया करते, दिन में भी। तै बिगड़े होड़े घरां की। मैं बिगड़े होड़े घरां की? तू है। घणी चरचर जबान चाल है, हैं? देही तोड़ूं। कुछ तो शर्म कर लो, बाबू की इज्जत है गाम राम में। के इज्जत है? के इज्जत है? मेरे स्यामी बोलेगी? किमे तो शर्म कर लो, गाम राम में किसे ने आंदा जांदा देख्या होगा, के सोचेंगे? तन्ने शर्म सै? मन्ने तो है ही, मन्ने के कर दिया? माँ के स्यामी बोल ले तू। मैं कद सी बोल दी माँ के स्यामी? और मेरे आगे जबान चलावै। चल, चल, है। लक्खी कड़ै है? किमे तो सोच समझ ले, अपने बाबू का नाम लेण लाग रहा। मेरा बाबू? तेरा बाबू है के? सुणदी कोनी तने, मन को बुला उसने। अरे मनोज। हाँ। बेटा, तू दारू पी के आ गया और तू बहू पै ठा सै। कौन बहू? किसकी बहू? तेरी बहू सै और के मेरी सै? हैं? माँ, भाई, देख, के बोलण लाग रहा तू? अरे, इतनी तो रात के पी के आ रहा है? के पी के आ रहा हूँ? चुप हो ले। छोरा, सब क्या ही बात खान की सोचा है? माँ। हैं? शर्म कोनी के तेरे? बाबू ने बेरा लाग गया, तेरे गट्टियां सांगेगा। बुड्ढी, चुप हो जा, घणी ना बोले। छोरा, बोल दिया थोड़ा बहुत तो शर्म आ ले। ऊपर ना बैठ जा। देख, सारा तो पड़ेगा। पड़ा है। छड़ा सा क्यों करे? ये बड़ा यार, मेरे हाथ क्यों लगाया हुआ है? मेरे हाथ क्यों लगाया हुआ है? लग जाएगी। सिर फूट जाएगा तेरा। मेरा हाथ ना लगा। हे भगवान। अरे ओ, ये गिनती घणा बड्डा हो गया, हैं? माँ, इतनी तो रात रात डट जा ना। के मारेगी बुड्ढी? अरे, हैं? बैठ जा, बैठ जा आराम से। के मारेगी? के मारेगी बुड्ढी? अरे, चाल तै चाल कोनी आती, बोलण लाग रहा है। खड़े हो, उठो, बैठ जाओ इस पे। मेरा हाथ ना लगा तू। काट दे। काट दे। के काट दे? सोने का सूं, तेरा हाथ ना लगावे, हैं? और चांदी का बन गया? सूं सोना का, मेरा बाप का सोना का हूँ मैं। सड़न लाग रहा, कुकर बदबू मारे सै, कुत्ते भी मूत देंगे तेरे ऊपर है। मेरे पीसा की पी रहा हूँ, कमा के ले आऊँ हूँ। हाँ, खूब कमा सै बेटा, खूब सन लगा दिया। बताइए, दिन में पी के आया, किसी ने देखा होगा तो के सोचेंगे अपने बारे में? गांव में सारे ने देखा होगा। तेरा भाई कोनी पींदा? हाँ। कोनी पींदे, कोई भी कोनी पींदे। नालियां में लेटदे हांडैं। हाँ, तो उनकी रीस करे जो पीवैं सै। बाबू, देख, आजा बेटी। देख ले तेरे लाल की करतूत। अरे, क्या रहा है? क्यों, क्या कर रहा है? ओ लक्खी, देख, बोल। छोरा, तेरा बाप है। ये बोलण लाग रहा हूँ। तने न्यू बेरा सै किसने बोला सै? अरे के गेट रहे हो? थोबड़ा सड़ंदा रहा तेरा। घणा एंडी ना बने, बक्कल चाल लूंगा। अरे? अरे, के बोलण लाग रहा है? न्यू तो देख ले, बाप ने बोलण लाग रहा है। हाँ। सही बोलण लाग रहा हूँ। के करे मेरी खातर? सही बोलण लाग रहा है? मेरी खातर के करे तुमने? के करूं? अरे, तू बड़ा कर दिया और बड़ा कर दिया। मर जा। जब मैंने नौकरी खातर 5 लाख रुपए मांगे, तने दिए व्यक्ति? हे भगवान, अरे ईब नौकरी लगवा दी, उसमें जय बाड़ दी, ईब ये नशे करन लग गया, उसमें भी न्यू कराए। चोखा, हम तो टेम तै पहली सुलझ गए। जब तक 5 लाख रुपये ना दिए, हाँ। तो दे दे। तो वो और बर्बाद हो जाओ। तू घणी ना बोल ले, अरे, तू घणी ना बोल ले। तन्ने न्यू नहीं बेरा, तू कां के मारण लग रहा है? क्यां का रोळा मचा राख्या दोनों? कौन रोळा? तू कौन है? मचाऊं था भाई। बाहर ना हो ले। वो बाहर ना हो ले। ये बेरा सै किसके मारण लाग रहा सै? अरे, तन्ने न्यू भी कोनी बेरा के किसने के बोलण लाग रहा सै? तेरी काकी लागे सै या। हाँ, वो पड़ोसिया का तुम तो मेरे ऊपर हाथ उठाओगा। और हाँ? किस पर उठाऊं? छोरा, यो क्या कर दिया? पूरे घर। शर्म आ थोड़ी बहुत है। के शर्म? तू मेरे ऊपर हाथ उठाओगे? हाँ? बस कर ली तेरी। के सहन कर ली तने? अपने बाप के ऊपर हाथ उठाऊंगा तू? उठाऊंगा। मेरा बापू। के जीना रह गया? बात सुन ले, मेरे सासू ससुरे होण तै पहला नहीं है, मेरे माँ बापू हैं और आगे तै इनके ऊपर आंगली ठाण तै पहला 100 बार सोच लिए, समझ गया? तू घणी ना बोल ले। तू बहू के ऊपर हाथ ना उठाओ, सत्यानाशी। ओ, देख, या बिराणी घर की, जिसने हम बहू कहा था ना, वा बेटी लिकड़ी, बेटी। आज मेरा लगा बेटी, मने इसी औलाद होण तै तो बढ़िया ना बेऔलाद हो जा तो ही ठीक सै। और के पूजोगे इसे बेटे ने? कर दो, कर दो बेदखल। सही कह बेटी। अरे, हम तो न्यू मानां थे, बहू तो बहू हो है, हमने ना बेरा था, बहू भी बेटी हो है। लाडो, तन्ने आज वो साबित कर दिया, बहू बेटी हो है। भला। देख ले संतोष। कर दिए। मन्ने तो हमेशा याडे ताड़े ए बाबू, पड़ोसी मजे लेण के, इन्ने बजा दे। हाँ, चुप हो जा। एक ना तेरे पीछे मारूंगा जूते। आज बेरा लग गया कि बहू भी बेटी होया करे सै। तो बेबे, ठीक है कर दी। मेरे तो, मेरी बेटी जिब तै मेरे घर में पां टेक्या था ना, जिब तै मन्ने लक्ष्मी मानी थी। और मेरी तो लक्ष्मी है सै। देख ले, तू इस घर का सर का ताज रहेगी बेटी, तन्ने कोई नीचा नहीं दिखा सकता। और आज तो तू अपने सुसरे ने भी अपनी बेटी मान ली है। इब रोया करे लाडो, रो ना बेटी। रो ना। मधु बेटा, बाबू, न्यू बताओ मन्ने, माँ बाप के इस दिन खातर औलाद ने बड़ा करे के पाल पोस ये मगरमच्छ आले आंसू है, ये रोज को आया। तू कौन है? तू देख ले, ये भीतर के आंसू, भीतर के शर्माने की नहीं, या तो बिगानी होती थी अपने समझा सर तू। और संतोष, मैं तो न्यू कहूँ, देख, ये देख, इसे बेटा ने संस्कार देकर के खा लिए। हैं? घर में आई बहू की इज्जत कर ले ने, उसने अपनी बेटी मान ले, वो बतेरी इज्जत करा है, पर ये बेटे कोनी कर सकते इज्जत। मेरे मारे तो अच्छा है बाबू, बेटी हो जे। मेरे पै हाथ उठाओ जब लग मैंने सहन कर ली, लेकिन जब अपने जन्म देने वाले माँ बाप पे हाथ उठाओगा, उस औलाद का के जीना रह जा है? उसने तो किते चुल्लू भर पानी में जाकर डूब के मर जाना चाहिए। कोई जीने का फायदा कोनी इसी जिंदगी। शाबाश बेटी। माँ बाप समान होया करे। शाबाश बेटी। ससुर ससुरे भी। संस्कार सैं तेरे माँ बापां के अच्छे। देख संतोष, और माँ बाप बहू भी बेटी हो है। भगवान बराबर होया करे, पर इन जिसे नालायकां की समझ में ना आवे। तार के इस मुंह तै ना, इस खोपड़े में तै, देख ले इस बहू तै, शिक्षा ले ले। इन जिसे, ले इस बहू तै कि मैं बाबू, इन जिसे की जिंदगी न्यूए नाली में धक्के खा खा के मूत पी पी के लिकड़्या करे। सही कहा। इनका समझ में ना आवे, परिवार के होया करे, परिवार के अहमियत के होया करे, ये के जाने। अच्छा, तू सिखाओगी बेटी? हाँ, मैं सिखाऊंगी। ओ, चुप हो जा, एक शब्द भी मत ना बोल दिए, नहीं तो देख ले, घर तै बाहर करता देर नहीं लगाऊंगा। हाँ, बहुत कुछ सहन कर लिया है। यार बापू, मन्ने कोनी रहना इस बेवड़ा के साथ। बेटी, के कहण लाग रही है? तू इस घर की बेटी है, इस घर में रहोगी लाडो। बाबू, मैं तन्ने मेरे ऊपर हाथ है बाबू। दे, फिर बात करूंगा इस पे। पड़ जा नीचे, जाके जा बिस्तर। है बेटी, मैं तो भगवान आगे भी यही अरदास करूँ हूँ कि मेरे घर में भी तेरे जैसी बहू आवे है, जो अपनी सासू ने सासू ना माँ बना के रखे, और मैं भी उसने अपनी बेटी ये मानूंगी। हाँ संतोष, जिस घर में इसी इसी बहू सै पड़ गया तो, वो घर तो पड़ गया गिरे। स्वर्ग सै कति, म्हारा तो जीवन ए सफल कर दिया। और मैं तो न्यू कहूँ, देख बेटी, म्हारे तो समझ में आ गई। और भाई, तम भी समझ जाओ रे, बहू भी बेटी हो है। मनोज, आजा। आजा भाई। बहू भी बेटी हो है भाई, यो एक छोटा ड्रामा था। अक बहुआं की कदर कोनी करते, बहुआं ने सासू बेरा ने के के ताने मारे हैं, और इस जैसी पड़ोसन जो चाहा करे, थोड़ा बहुत कोई सासू बहू का प्यार हो ना, वो ना पाड़न की कोशिश करया करे, ये सासू बहू कट्ठी क्यों ना? बिल्कुल। पड़ोसियां का भी पूरी आग लाग जाएगी। इन्हें पाड़ो, न्यारे न्यारे करो, सासू कोई चुटली पकड़ के बहू ने घैंसती मिला और कोई बहू सासू ने घैंसती मिला, न्यू रखण के चक्कर में रहे। हाँ, लोग आज के दिन भाई अपने दुख ने दुखी कोई कोनी, दूसरे के सुख ने घणे दुखी है। तो भाई दूसरे के सुख में भी तुम सुखी रहो, उससे खुश रहने की प्रेरणा लो, वो खुश क्यूकर हैं, उस तरह तुम भी खुश रहो। और यो प्यार भी जिब चाले सै भाई, जिब सासू भी समझदार हो और बहू भी। और भाई, सासू भी समझदार और बहू भी, और बहू ने बेटी मान्या जा। राइट। बहू भी एक बेटी हो भाई। तो उस घर ने स्वर्ग बनाने तक कोई नहीं रोक सकता। राइट। बिल्कुल सही बात है भाई। बहू बेटियां का सम्मान करो, और गलत कमेंट करने वाले तुम जरूर देख लो इसने। बहू बेटियां का यो सम्मान हो है, और जो गलत करनी है न्यू पछताया करे, न्यू पिट्या करे पाछे। जी। भाई गलत कमेंट करने वाले अपना आप को मजाको, माँ बाण सब कहें, ये हमारी बेटी है, अपनी बेटियां ने अपनी बेटी समझो। बिल्कुल भाई, हर बेटी सर का ताज हो है। वो भी बेटी भी समझो कि सही चालो और भाई अपने माँ बाप की इज्जत ने बरकरार रखो। राइट। और इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी।